ଆଉ ଗୋଟେ ପିଇନି ସବୁ এই চারটা হরু আছে বাবা লোক এই আলু কেন এই এটাই নড়িয়া বউ কৌন সব পাল এই যা দেখি সব ওজন উঠানি এটাকু এ দেখুন মু কোন জানি এটা বইও এটি ধর হেই ধ ওজন কা হেই নাই ইয়ে भी पड़े नु अधा देखिबा धरि के आसो देखिबो आ तमे कोड कहतलो एई सेठी पौडे थला काटलो नी पड़े अछि एई गछे हां ओ एई हां अगला नडी हला लागन को पड़ कटना तू काको कहनी जाई पड़े केन काटी सेठी हाथ पाइबोनी ए काटिन पाइबो पाइबोनी ए गोटाई देखियो ए कामु तेरे खोल दे बाबा नाली आताली ये तो से भारीबा पीबो तो बाऊ कले सांग सांग पांटा पीबनी कोन अपना आड़ू को आनबा बोई बोई भाजी ओ कथा बाहर करछि मु आ नडिया